साले रे दे दे 200 चल काट रहा था पंजा 100 रुपया। चल बुआ आराम कर दे। हल 200 रुपया चाके से। लाओ लाओ छीक 200 रुपया। रे साला नहल आए लुआ दहल का के उठा ले लिया छीक 200 रुपया कथी के रे? अरे साला दहल बोले नहीं देखा तेरे साला बुला के लो बहुत जल्दी। दहल बोले पूछ साला यहाँ समाज बैठल 10 को पूछ देखा तेरा चाचा ए तो चाचा हम कथी पथो उखाड़ लेतो रे। रे साला तो तू नहल पर कटले आ दहल मांगता रे। बउओ ज्यादा गर्मियों मत लइका बारे अभी। ए आराम से रह आराम से तोरा लेकिन चाचा के कय गो बच्चा गिरा देनी। साला लइका पता का तुम ना होता रे साला। तू साला लइका से गाल खेलबे पैसा फ्री के लइका रे साला छोड़ रे बाप रे झोड़ा उखाड़ ले। ए साला बाप रे छोड़ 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 साला छोड़ बाप रे छोड़ साला के छोड़ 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 साला छोड़ हमरा के छोड़ साला छोड़ से मर्दावा धुआं धुआं कर देलवा। बउओ रे हगास लाग गेलौ रुक आवतानी। चल बउआ खेल कोनो दिक्कत ना होई हम बानी। अच्छा चल बैठ खेल ईमानदारी से खेल। चलो भाई खेलो कुछ ना होई। साले के एक मुका में साले के हगासा लगा देनी है। आवे दे हम की साले के हगासा मुता से के उतार दे हम सर पर। ए पता मुंह बंद रख चल खेल स्टार्ट कर। अच्छा रे 200 रुपया ला धर साला गल छोटा धर काट हट साला हमर दान बा धर खेल दूगी 200 दूगी 200 धर दूगी पोक मरवाओ और साला दहल 50 रुपया बस। हाँ बस पोक पोका गेले। हाँ अरे साला धर दहल 50 वाला। राधा नहल 50 गो। तो भतीजा कुछ जीतले उतले है कि ना? ना चाचा 50 रुपया हार गई है। वो चाचा इस साला मोरला वह तोरा के मारल जाओ का? ना रे भतीजा इस साला के हाथ 12 बज्जर हो। इस साला इतना कस के टंकी पर हमरा मरल हुआ कि हग्गल हमर छिटा गेल हो पूरा। ला बो गेलो 100 रुपया हवा में। और 100 रुपया बोर्ड बहुत जीतले रे साला रे काथे के बोर्ड ले ले रे 100 रुपया। साले बाप के जमीन पर खेलता रहा। ये का 100 रुपया लेनी है साले केहू के ना खेले दे हम। जादे बुआ पोपोही बाबू साहब हवन सारा खेत में करे हैं 100 रुपया ले लेना तो का हो गए चलो। बाबू साहेबानी हाँ ओ झाट लेखे तो लागत नहीं। रखो 100 रुपया कोनो बात नहीं के रखो। बोल सैफुल पंजा 100 के 1000 में 800 कम। देखा तुम्हारा चाचा कर दोगले बतियाल ई साला के कथी होखलै रे साला अनपढ़ मारे का रे कोई स्कूल में पढ़े गेले कि ना हाई कथी लिखल है के त कथी कहू उ के है रे साला बासाहाई त बासाहा कह ना। बाग रे सरवा चल बासाहे चल रुक ना हाँ अब 1000 रुपया हग 1000 गब दिन हग। रे साला तू 1000 कौन हिसाब से मांगत रे साला? तू तो बोल ले कि 1000 में 800 कम तो 200 रुपया भेलो साला। हई 200 रुपया धर अपना घरे रह समझ ले। मोटा कर कितना बाजी कहले रहनी है 1000 कोले सुननी है ओकरा बाद का कोले ना सुननी है। बाबू दिमाग मत खराब कर 1000 रुपया कहले रहनी है
हम अपन जवार क्रिया कहता नहीं समझ ले बहू 1000 रुपए दे दे ना तो दूसरा के झगड़ा कीन के हम खुद करी ले। याद है ना पिछला बार के तरवड़िया में के गान मार के भेज रही हूँ। पिछला बार के लागत है कि मार देबे हम की देखना चाचा के लेके आल बनी साले गार नु फाड़ देतो तोहर। बेटा कर इसरवा हवा में उधिया था बोल एकरा चाचवा के पुइया पुइया करा दे रही है हम के ऐसन मारम के साले एजन छेड़ दिया। बउओ तनी कम उर। चाचा जी अपने बताई सबसे बुर पुरानी अपने बानी। ये 1000 में 800 कम बोल रखे कि ना सलाई? ना रुपया 1 रुपया कहले रख 1 रुपया दो हम अपन जवानी के लिए कहता नहीं हार कला जीत कला 1 रुपया दो तब साला लाओ साला 1000 रुपया ला ला। ओ चाचा कहला कहला बूढ़ पुरानी आदमी से फैसला करेला ई सरवा अपन जवानी क्रिया खाता। हम का जाने कि साला दोगला होई। रे साला गाल क्या खेलत रही रे दूसरे पे लाई अभी तो सुननी 1000 रुपया में 800 कम। रे साला तू कथी बतियात रे साला तोरा मौसी के तो हमर पापा पटले रहलो। बाप रे बाप ये हमर मौसी कर जले पा। तेरा मतारी के एकरा मामा से बियाह करा देबे अरे साला मामा हमर मम्मी के भाई लगती रे। कुछो लागो बियाह करा दे रे साला हट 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 साला देह पर गिरता लड़छुत। ओ भाई हटा पैसा पर गिरता रा खइला ला साले बीच में बोलत रहन हट। आ साला 800 रुपया होला पूरा साला 1000 रुपया एकरा के दे 800 रुपया एकरा बाद देख के खेलल जाई। है धर 800 रुपया आ जवान बुढ़वा हम की ठीक से देखियो कि का होता। कट 800 रुपया लाओ 100 रुपया तो ये खेला खुश रह। जाए दे अब दोबारा नानू भाई चल खेल। साला मेहनत करे मुर्गा खाए फकीर। ला मुंह मारो बाक साला एको बार जे जीती इधर चल 100 रुपया दौड़ रही चल हिला होई बोटला रहरा के सारे लोगन बोर्ड मंगाओ तरन कौन पे बोट ला रहे नहीं रे भालू 200 रुपया ले गेलो साला एगो हम तो घरे आदमी आ तू साला मांगा तारे फेरू 200 रुपया ले गेला। हां रोक साल के बताओ तनी। साले यहाँ वृद्धा पेंशन बटाते रहरा के साले पैसा ले लोग आओ तरन दर मोटक कर लाओ 100 रुपया लाओ काट ली 1 का 200 इधर 1 का 200 बंटी लो बसा है पूरा पैसा रहल हमर चल कितना उड़े जितना 2 हो 4 6 700 बाप रे बाप 12 गाल खेलता ई साला। देख लेला चाचा डबल पति गिरेला ख भतीजा उठाओ साला के पैसा दे। गाल खेलबे रे साला तू। बाप रे बाप साले जाने मार दे हम। सरवा के बेटा देखा तारे दूसरा टोला के आदमी आके हमनी के टोला के आदमी के मार के जाता। ओगन नानी मतारी बहन तार दे मछरी आई तार दीहन जादे देवे दे साला के गाड़ी ओसे कोनो छेद होई। साला चित कमरा के ना ए मोटा कर भाई देखो तना काका पुपैया के मार के अदमुआ कर देलक। हेलो सरवा सरवा कारे सरवा काहे के मार ले रे हई सरवा सबसे बेसी मरलै है मारे एकरा के। साला ए साला पैसा साला छोड़ दे साला छोड़ दे छोड़ मोटा का छोड़ दे चल साले पैसा जीत के देबो साले हमरा टोला से साले काका हो साला अपना टोला से साला पैसा जीत के भागत रहला खा। अब भतीजा हो चाचा हो अब भतीजा हो ओ चाचा का हाल बा हो। अब बड़ी स्थिति खराब बा हो। बाप रे सरवा बड़ी मार मरले बारे। बेटा कर हां सरवा नया जैकेट पहन के आल बा छीनी का छीन छीन साले के छीन साला नया हो रे शोभता रे साला। चाचा हो ई टोला के साला सब गोरा मिला रहेला सब साला दोगला बा। जाजेम कि 10-20 गोरा से हम साला सरुक बहुत बोलता रुक
रसूलपुर से पैसा जीत के जाएबा राधा हाँ 50 धर भुजा पकौड़ी सब कोनो खा लिए ठीक बा आ काका के एगो चाय पिया दी है। ठीक बा बहू हमरा के 2 गो चाय पैकेट खैनी किन दी है। ठीक बा काका चलो ठीक बा चल चल गरम पकौड़ी खाए